याद रखी छद बुढ़ियों त घणई हुयूं जंहिं दिमाग़ ख़राब कयो हो बुढ़नि दिमाग़ ख़राब थी वियो त लख करोड़ थी विया पर हिकु जो निकिरी वियो उहे बुढ़ियूं रहिजी वियूं। पाण फरमायूं बच्चा हाणे अरब खरब खणी वञ ॾिसी चई मुंहिंजा साईं हाणे त कुझु कोन्हे। पाण फरमायूं बच्चा छो कुझु कोन्हे तो हाणे ई त चयो त अरब खरब थी विया भला असां हिकु ॾिनो हो असां हिकु वठी छॾियो त जवाब मिलियो जेकॾहिं तोखे हिकु न मिले हाँ त अरब खरब को न मिलना। अजीज़ान मन सुने लतीफ सरकार फरमायो ओदो थी अलफ जे मन में मसा गदे जेकरे मुझो मुस्तफा तोखे न मिले हाँ इहा नमाज का न मिले हाँ नमाज तो हुई पढ़न केरु सेखारे हाँ तोखे कुरान किथों मिले हाँ तोखे जिंदगी केरु हलन सेखारे हाँ जीअण केरु सेखारे हाँ रिश्ता केरु बुधाए हाँ जेकी कुछ मिलियो दियण वारो त मुझो खुदा है मगर तरे मुस्तफा ता मिलियो जंहिं महबूब जे दर तां एतिरो कुझु मिलियो थई पोइ उन पिरीअ खे विसारण ज़रा पंहिंजे अंदर में झाती पाए त इहा ज़मीर जी ॻाल्हि आहे। ए नौजवान खुदा जे वास्ते अंदर में झाती पाए त जंहिं पिरीअ जे दर तां एतिरो कुझु मिलियो आहे उन महबूब खे विसारण छा इहा इंसाफ़ जी ॻाल्हि आहे? पंहिंजे पाण खां पुछ जेकॾहिं तोखे अंदर चवे त इहो इंसाफ़ आहे त पोइ पंहिंजे अंदर खे चओ त तो जहिड़ो मुर्द ॿियो को आहे ई कोन को पर ईअं कॾहिं बि अंदरों आवाज़ कोन ईंदो अंदरों आवाज़ हिकिड़ो ईंदो त हा जेकी कुझु मिलियो आहे उहो दरे मुस्तफा ता मिलियो आहे। सभु कुझु त मिलियो आहे पर जे रब रहमान मिलियो आहे तॾहिं बि दरे मुस्तफा ता त ऐ मुंहिंजा मुसलमान भा उन मुझे सुहिणे नबी करीम रऊफ़ुर रहीम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ात सां प्यार कर मुझे महबूब मुस्तफा जे ज़ात सां प्यार मां मुराद छाहे मुझे मुस्तफा जे शरीयत सां प्यार कर मुझे मुस्तफा जे तरीके सां प्यार कर मुझे मुस्तफा जे सुन्नत सां प्यार कर मुझे मुस्तफा जे उथण वेहण सां प्यार कर मुझे मुस्तफा जे अंदाज़ सां प्यार कर इंशाअल्लाह ताला जंहिंजे अंदर में मदीने वारे मीर जो प्यार आहे उन जो हिते भी बेड़ो पार आहे त चओ हुते भी बेड़ो पार। लतीफ जो बैत मुकमिल कोन कयूं पाण फरमायो जे भाई जोगी थिया त संग सभे ई छद ओडो थी अलफ जे मन में मसी गड। टी गाल केड़ी फरमायो हिता लाहूती लदे त गुर खे गडजी का पड़ी लदे मता तू उन मां इए समझी त लतीफ जदो थरड़ी हाजरा मां लदे बस तू बुजुर्ग थी वींदे मता चई त वारह मां लदे बुजुर्ग थी वींदे मता चवी त खंडूअ मां लदया बुजुर्ग थी वींदुस मता चवी त मरखंडन मां लदया बुजुर्ग थी वींदुस मकसद इहो नाहे सोनो लतीफ चवे तो हिता लाहूती लदे बगालियूं बुधाए रहियो आ तोखे सदे रहियो आ लाहूती चवे तो तुझो असुल मकाम हिते नाहे तुझो असुल काम को बियो सुनो लतीफ सरकार पंहिंजे शहर जे ज़रिए तोखे पंहिंजे असली मकाम दे मुतारफ कराए रहियो आहे। हितां लाहूती लॾे कीअं लॾे मूतू क़ब्ल अन तमूतू इल्म वारा समझी विया सादड़ा मुंह जड़ा रहिजी विया उन्हनि खे ॿुधाए वठां मूतू क़ब्ल अन तमूतू छाखे चइबो आहे चओ मरण खां अॻु में मरण सिख मरण खां अॻु में मरण सिख जेके मरण खां अॻु में पाण खे मारींदा आहिनि उहे कॾहिं बि कोन मरंदा आहिनि उहे कॾहिं बि
कोन मरदा हन जेके मूतू क़ब्ल अन तमूतू थींदा हन, यानी जेके नीस्त कंदा हन पाण खे हकीकत में अस्त होंदा हन, जेके पंहिंजे पाण खे अस्त कंदा हन उहे ई नीस्त होंदा हन। निगाह खण उन दुनिया जे अमीर ॾे जेको हज़ारे एकड़नि जो मालिक हुयो, लखे करोड़े हुन जा बैलेंस हुया, हुन जा नौकर चाकर हुया, मगर यार सां नातो कोन हुयो। जॾहिं दुनिया छॾे वयो जरा उन जे क़बर ॾे त वञ, 5 सालनि खां पोइ उन जे क़बर ते ढप ॼमी वया। को अचण वारो ई कोने, को पुछण वारो ई कोने। ज़मीनूं पंहिंजी जगह ते मौजूद, बंगला पंहिंजी जगह ते मौजूद, नौकर चाकर गाड़ियूं पंहिंजी जगह ते मौजूद, दियूं पंहिंजी जगह ते मौजूद, मगर क़बर ते मुंहिंजा दोस्त ढप जावा पिया हन। छाजे करे जो उन मूतू क़ब्ल अन तमूतू पाण खे न बनायो। वरी हिकड़ी निगाह उन्हनि ॾे खणी हल, जन वटि ज़मीनूं बि घणियूं कोन्हनि के, मिट माइट बि हिते कोन्हनि के, दोस्त यार बि मुंहिंजा दोस्त अज़ीज़ न की अज़ीज़ न की मिट न की माइट। मुंहिंजी मुराद हज़रत पीर मिठा दिलबर ॾे निहार, मुंहिंजी मुराद सुहिणे भिटाई घोट ॾे निहार, मुंहिंजी मुराद हज़रत सुहिणा साईं ॾे निहार, मुंहिंजी मुराद पीर मिठल ॾे निहार, मुंहिंजी मुराद फज़ल अली कुरैशी ॾे निहार, मुंहिंजी मुराद दिलबर दस्तगीर ॾे निहार, मुंहिंजी मुराद कलंदर शहबाज ॾे निहार, मुंहिंजी मुराद मखदूम बिलाल साईं ॾे निहार। अज़ीज़ाने मन इन अल्लाह जे आशिकन दीवानन ॾे निहार। ज़मीनूं भी घणियूं कोन हुयूं, मिट माइट भी घणा कोन हुया, ओड़ो पहाड़ो भी घणो कोन हुयो, पर यार सां यारी पक्की हुई। ज़मीन जे अंदर सुता पिया हन, दुनिया अज भी मथों रब जो कुरान पढ़ी रही आहे। मूतू क़ब्ल अन तमूतू, मरण का अग में मरण सिख मुझा यार। मरणो ता थई सोचे वठ, मरणो ता थई अज न त सुभाणे अचे हमरा मथो ठड़को जो थी घणी ड्रेग कई थे। जॾहिं मरणो आहे ही सही त पो मरण का अग में छो न मरण सिखो। मुजी मुराद मता नौजवान इयो वठी त मरण को अग में वनी ट्रेन जे हेठो पाण जा, मता मुराद वठी त मरण का अग में दरिया में ट्रपो जा, या को फांसी खावा। न न पाण खे न मार, उन ज़ालिम कुत्ते नफ्स खे मार जेको तोसां दुश्मनी करे यार जे दर जे आॾो रुकावट बणजी वियो आहे। उन ज़ालिम सां झेड़ो कर, जॾहिं उन खे न मारियई। मन अरफ नफ्सहु फक़द अरफ रब्बहु, जंहिं पंहिंजे नफ्स खे सुञातो उन ई पंहिंजे रब खे सुञातो। मुंहिंजे ख्याल में तहां जो टाइम भी घणो वठी, 1.25 कलाक जो टाइम हो, पर चरियो माण्हू आ मां यो 1.25 कलाक तहां जो तबलीग कंदे गुज़ारियो। पर मूंखे खुशी आहे इन ॻाल्हि जी त ॿुधण वारा अल्हम्दुलिल्लाह सामईन अहले दिल मौजूद वेठा हो। ऐं मुंहिंजा दोस्त अज़ीज़, हिकिड़े मिंट जे लाइ कंहिं भी शइ ॾे निहार, हिकिड़े मिंट जे लाइ कंहिं भी शइ ॾे निहार। घर में पाणीअ जो दिलो अथई, पानी जो दिलो अथई घर में? जेकॾहिं पाणीअ जो दिलो अथई, गर्मी अचण वारी आ, उन मां पाणी थधो करे पीअंदे उन खां पहिरीं निहार इहो दिलो केतिरनि मरहलनि मां गुज़रियो। मिट्टी तैयार थी उनखे पाणीअ में मिलायो वयो, मिट्टीअ इनकार कोन कयो, उनखे मार ॾिनी वई कोडर जे ज़रे ज़रे जी, मिट्टीअ इनकार कोन कयो। वरी उनखे कंहिं मुंहिंजा दोस्त कुंभर जे वर चाढ़ियो वयो, उन बि खूब चीकिले में घुमायो, मिट्टीअ इनकार कोन कयो। वरी उनखे बाहि जे पठीअ में विधो वयो, मिट्टीअ इनकार कोन कयो। उनखे अजीब बाहि ॾिनी वई, उनखे साड़ियो वयो, मिट्टीअ इनकार कोन कयो। जॾहिं इनकार कोन कयो, जॾहिं असली पंहिंजे रंग मां निकिरी करे बाहि में पची जेॾी महिल रंग मटे आई, पहिरीं केर न पियो पुछे अॼु अमीरनि जे घर में इज़त सां मट पियो आया न। हिकिड़ो दिलड़ो भी पाण खे कंहिंजे घर में इज्जत सां रहण जे लाइ एतिरनि मरहलनि मां गुज़री बाद में इज्जत वारे मक़ाम ते पहुचंदो आहे मुंहिंजा यार। पोइ जॾहिं हिकिड़ो दिलड़ो भी
फायदो भी ॿियनि खे ॾे रुगी थधो थियण जे लाइ एतिरनि मरहलनि मां गुज़रणो पवंदो आहे त ए मुस्लमान हिकु नेक इंसान थियण लाइ बि एतिरनि मरहलनि मां ई गुज़रणो पवंदो आहे ऐं जॾहिं नेक थी वियो त पोइ लतीफ़ सरकार जे हिन शेर वांगुरु त वण था मेवो कनि पर पाण न खाइनि पंहिंजो वण था मेवो कनि पर पाण न खाइनि पंहिंजो ठिकर भितर छाड़ पो धूणा धार सहनि केॾी लतीफ़ चवे बेचारनि वणनि फरियो वरी फरनि फ़ाइदे कारण ॿियनि जे इन वणनि ॾे निहार हिकड़ी बेर ॾे निहार बेर झलींदी आहे पंहिंजा पाण कान खाईंदी आहे जेतिरा घणा झलींदी आहे लठियूं ओतिरियूं घणियूं खाईंदी आहे जेतिरो घणो फल कंदी आहे धूणा ओतिरा ई घणा खाईंदी आहे पर मुंहिंजा दोस्त लठियूं बि खाईंदी आहे छाड़पूं बि खाईंदी आहे धूणा बि सहंदी आहे पर ॿिए साल वरी फर करे तयार थी बीहंदी आहे मुंहिंजो अल्लाह तोखे सम्झाए रहियो आहे ऐं मुंहिंजा बाला इहे रूए ज़मीन मां अल्लाह जे कुदरत जी वॾाई जूं निशानियूं आहिनि कंहिं हिकड़ी शइ में बि निहारी दे त तोखे हिदायत वारो बनाए छॾी मुर्शिदन जे दरबार में ईंदा हर अल्लाह जे कामिल वलीअ जे दरबार में घणा ईंदा आहिनि के ईंदा आहिनि इन जे लाइ त को वज़ीफ़ो वठी अचूं वज़ीफ़ो मिली वेंदो आहे के वरी माल ठाहिण जे नियत सां ईंदा आहिनि त वेहूं माल ठाहियूं उन्हनि खे मालड़ो मिली वेंदो आहे के वरी इन नियत सां ईंदा आहिनि त वास्ता ऐं लाॻापा ठाहियूं उन्हनि खे वास्ता लाॻापा आहिनि जॾहिं उते पहुची त कंहिं चङी समुंड जी जिते जर वगे थो जाल सवे वहन था सीर में माणिक मोती लाल जे को मासो मिलई माल त पूजारा पुरथिए छा थो चवे लतीफ़ दुर्गी हिकड़ी नजर थी वे यार जी जो त अफलाक से लाई जाती है सीनों में छुपाई जाती है अफलाक से लाई जाती है सीनों में छुपाई जाती है अरे इश्क मोहब्बत की मैं हाथों से नहीं नजरों से पिलाई जाती है कदे न अल्लामा इकबाल जो पीछो तक शायरी तकंदो जो बंदी हुजे बरेलवी हुजे शियो हुजे सुन्नी हुजे अल्लामा इकबाल जी शायरी इज्जत भरे अंदाज में फखरिया अंदाज में कंदो अल्लामा इकबाल ने निहार त सही पीएचडी फाइनल होयो या न होयो तारीख खोल न पीएचडी फाइनल होयो इल्म जे अल्लाह ने केड़े रुतबे ते दिनो हो अमेरिका यूरोप में पीएचडी करण वारो दुनिया जे मुल्कन में वडन मुल्कन में वनी करे अंग्रेजी जो इल्म हासिल करण वारो फारसी जो इल्म हासिल करण वारो दुनिया जो डिग्रियूं हासिल करण वारो स्थापित थियो त इश्क खां आशिकन के इश्क खां दुनिया जो डिग्रियूं को न रोकींदियूं हन दुनिया जा इल्म को न रोकींदा हन पर जे नियत चंगी हुंदी आ त हर ईंदड़ ॾींहुं दरवाज़ो खुली वेंदो आ सुने लतीफ़ सरकार फरमायो मासो मिलई माल हिते करे उस्ताद को पूछे त मासो छा आहे त चयो अॼु कर किलो जी ॻाल्हि कर मासे खे केरु थो पूछे सिर्फ मासा ई तोला मुंहिंजा दोस्त वञी शायद के सोनारन वटि रहिया हुजन बाक़ी मासे जी कंहिंखे ख़बर ई कान्हे लतीफ़ सरकार फरमाजे को मासो मिलई माल मासो चइबो छा खया माल कहिड़ो आहे चवे थो जे कॾहिं यार जी रुगी हीअं हिकिड़ो दफ़ो निगाह थी वञे त बेड़ो पार थी वेंदो सुनो लतीफ़ सरकार रस्ते में बीठो अल्लाह जो कामिल वली रस्ते में बीठो पाण पांजे कंबर गुलाम सां गॾु वञी रहिया आहिनि ज़िक्र जे मौज में कंहिं बनीअ जे विच मां वञी रहिया आहिनि कंहिं बनीअ जे भर में उन जो को बनड़े ते फसलो कायल हुयो जीअं तव्हां ऐं असां बने खे सोढ़ो कंदा वेंदासीं बने खे सोढ़ो कर छो थो सोढ़ो करी बस हलड़ा वधी पवन ओ बने के सोढ़ो करण वारा बने के सोढ़ो न कर सलन में बरकत ॾियण वारो रज़ाक मथे
बन्ने के सोड़ो न कंदो कर, बन्ने ते लप रखी बन्ने के बोला कुशादो कंदो कर। याद रखी छद जे करे तो बनड़े ते कुशादगी करे छड़ी, बनड़े ते मिट्टी जो लपो रखी वनड़ो करे छड़ी। अचण वञण वारे के तकलीफ न थी, को सुकून सा गुजरी वियो, तुझे ला जन्नत में महल ठही वई। पर जेकर बनड़े के सोड़ो कई सोड़ो कई सोड़ो कई पींदे जेकर को किरी पियो तो तुझू इबादतूं निमाज़ूं कहिड़े कम जूं उन ॻाल्हाइण जा हूंदा न खुलिया खुलिया हूंदा हन। सॾु करे चवे थो ख़बर छा चई, चवे थो ओ भड़वा भड़वा खिलो न। मां लाउड खां हटी करे जुमलो अर्ज़ कयो। लतीफ़ सरकार बीही रही, पंहिंजे साथीअ खां पुछूं त इन छा चयो, चईसे उन ही लफ़्ज़ इस्तेमाल कयो। लतीफ़ पुछो त इन लफ़्ज़ जी माना छा थींदी आहे, चईसे जेको ॿिनि खे मिलाईंदो आहे उन खे इहो लफ़्ज़ चइबो आहे। जेको ॿिनि खे मिलाईंदो आहे उन जे लाइ इहो लफ़्ज़ चइबो आहे। पर फरमायो हां इन खे सॾु कर, सॾड़ो जो कयो, बाह में हथड़ो विझी अखड़ियूं बंद करे हीअं जो लोॾो ॾिनऊं त पेर बनीअ में अखियूं मदीने में पहुची वई। पेर बनीअ में अखड़ियूं मदीने में, पक्के ख्याल वारे जे दिल में अंदर अंदर खिल छुड़ी आई त पेर उते अखियूं मदीने में। ही हेडी वडी गाल हे सजण साईं जो चरियो फ़कीर करे वयो। सोचई भी कोन त मूं जेड़ा इल्म वारा वेठा हन, मूं जेड़ा अकुल वारा वेठा हन, पेर उते मुंह मदीने में कीअं थींदो। मां तोखे जवाब ॾेई करे तुंहिंजे दिल जी खलश दूर करे बाद में अॻिते हलां। जे अल्लाह जी ज़ात तोखे मोबाइल ॾिनी आहे, अहिड़े दौर में जेकॾहिं मोबाइल न थई त पंहिंजे नसीब खे चओ। जेकॾहिं मोबाइल तो वटि मौजूद आहे, उन मोबाइल में जेकॾहिं तो वटि मैसेज लिखियल आहे, तुंहिंजो दोस्त हिकिड़ो अमेरिका में आहे, हिकिड़ो यूरोप में, हिकिड़ो कैनेडा में, हिकिड़ो कराची में, मैसेज लिखी तो अस्सलाम वालेकुम। जॾहिं पंहिंजे मोबाइल तां 50 या 100 दोस्तनि जा नाला लिखी करे रुगी आंगुर जो हिकिड़ो इशारो थो दी, तुंहिंजो मैसेज ॿुधाए त उन्हनि 100 माण्हुनि वटि पहुतो या कोन पहुतो। जवाब दे छा सां पहुतो, आंगुर जे ॻाल्हायो त सही, आंगुर जे इशारे सां पहुतो। पर मां तोखां पुछां थो उन महिल पंहिंजे मोबाइल खे चेक करे ॾिस त तो वटि बि आहे या कोन्हे। तुझो मैसेज हे दुनिया जे साइंसदान जो कमाल आहे। हिकिड़ो लोह जो हेतिरो टुकड़ो आहे, बटन हज़ारनि में मिलण वारो आहे। तो मैसेज लिखियो पंहिंजे हथ सां, तो वटि बि मौजूद आहे। आंगुर जो इशारो ॾिनई, दुनिया जे कुंड कुड़छ में बि पहुची वियो। कीअं पहुतो, जो जंहिं मोबाइल ठाही हुई उन जे कानून ते अमल कयुमि। जंहिं मोबाइल ठाही हुई उन में जेको नेटवर्क हुयो सिम जे ज़रिए उन सां कनेक्शन कयम। जेकॾहिं मोबाइल ठहण वारे जे कानून खे अमल कंदे, जेकॾहिं मोबाइल में पियल सिम जे टावर सां कनेक्शन रखंदे, चीच हलाईंदो वेंदे, वेठे दुनिया सां राबितो ॻंढींदो वेंदे। जेकॾहिं तुझी हिकिड़ी मोबाइल जो राबितो हिकिड़े टावर जे ज़रिए दुनिया सां बरक़रार आहे त मुंहिंजे मुस्तफ़ा जे आशिकनि जो राबितो पंहिंजे महबूब मदीने वारे सां बरक़रार। चो त वलियन जो टावर मदीने में आ। ये दुनिया में जेतरा भी वली रहन पिया उहे इहे समझ त हिकड़ी मोबाइल जी सिम आ। ये दुनिया सजी मोबाइल आ, उन में सिम अल्लाह जा कामिल वली हन, उन जो टावर मदीने में मौजूद आ। हाणे मदीने वारे टावर जे पावर जो अंदाजो लगा हुंदो फर्श ते आ, गालियूं अर्श जूं ॿुधाईंदो। एकड़े मिंट ला तो खमा सवाल कया, मदीने जो मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम बैठो मदीने तय्यबा जे अंदरा, खजीअ जे तड़ड़न ते बैठो आ। मुझो मुस्तफा छाते बैठो आ?
गाला सही छाते वेठो खजीअ जे तड़ड़न ते मुझो महबूब वेठो पंहिंजे गुलामन दीवानन खे ॿुधाईंदो को दुनिया जो मौलवी मौलाना साहब इनकार करे जेको डंड चवे भरे ॾियण जे लाइ तैयार वेठो मस्जिद नबवी में तड़ड़े खजड़न जे ते वेठो मुझो आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम फर्श ते वेही करे यानी अॼु खां 1400 साल अॻु जी ॻाल्हि पियो कयां अॼु खां 1400 साल अॻु में मदीने जे तड़ड़न ते वेही करे मुझो आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजे गुलामन खे ॿुधाए रहियो दुनिया के मैसेज पहुंचाए रहियो त क़यामत जो ॾींहुं थींदो क़यामत जो ॾींहुं थींदो सिज नेज़े जे बराबर हूंदो 1000 साल जो ॾींहुं हूंदो नफ्सा नफ्सी जो आलम हूंदो सॼी दुनिया परेशान हूंदी अल्लाह जी ज़ात लिमनिल मुल्कुल यौम लिल्लाहिल वाहिदिल क़हार अल्लाह ताला पंहिंजे क़हारी जे कोरड़ ते मौजूद हूंदो अल्लाह जी ज़ात मौजूद हूंदी क़यामत जो ॾींहुं भी सजी दुनिया हजरत आदम दे वींदी वारो कर हाने बर्दाश्त नथी थे आदम अलैहिस्सलाम चंदो इज़हबू इला खैरी यो कलमदान मूं वट ना है अज मुजी कान हलंदी कहे बेडे वणो नूह अलैहिस्सलाम दे ईंदा जवाब मिलंदो इज़हबू इला खैरी मूं वट यो कलमदान ना है कहे बे जवान दे वणो इब्राहिम खलीलुल्लाह दे ईंदा इज़हबू इला खैरी मूसा कलीमुल्लाह दे ईंदा इज़हबू इला गैरी ईसा रूहुल्लाह दे ईंदा इज़हबू इला गैरी पर जॾहिं मदीने जे मीर दे ईंदा मायूस को न मोटंदा जवाब ये को न मिलंदो त इज़हबू इला गैरी कहीं बेडे वणो मुझो मुस्तफा फरमाइंदो परवाह न कयो मां पंहिंजे रब खे राज़ी करे थो वठां दुनिया जो कोई आलिम इन हदीस जो इनकार करे या रुगी इए चवे त क़यामत जे ॾींहुं मुस्तफा करीम जे शफाअत जी ज़रूरत नाहे आहे को मां जो लाल जेको ऐलान करे थी नथो सके त कलमो पढ़ी इनकार करे हर कलमे वारो चवंदो त क़यामत में यार माफ़ी ॾींदो महबूब जे सदके मिलंदी गौर तक मस्जिद नबवी में वेठो अॼु खां 1400 साल अॻु जी ॻाल्हि क़यामत कॾहिं ईंदी जेको मस्जिद नबवी जे तॾे ते वेही करे क़यामत जो हाल ॾेई रहियो उन खां थड़ी हाजरा जा दीवाना गुझान जवाब दे मुसलमान जैखा थड़ी हाजरा जा गुलाम गुझाना कायनात जो जर्रो भी उन मुस्तफा का गुझो ना है उन मुझे मुस्तफा जे प्यार के समझण जी कोशिश कर अगर दुनिया में बच्चा इज्जत वारो त सदको मुस्तफा जो अगर कब्र ऐं क़यामत में भी को बचण वारो त उनके भी सहारो मुझे मुस्तफा जो हजरत अबू हुरैरा केडियो गालियो कया पंहिंजे महबूब जे प्यार जो हजरत अबू हुरैरा रदियल्लाहु ताला अन्हु हिकड़ो ॾींहुं गुज़री वियो खाधो को न खाधो इंसान जिस्म के जरूरत जॾहिं ॿियो ॾींहुं आयो हजरत अबू हुरैरा जे दिल में इरादो थियो त मां निकिरी थो वञा मुझे मुस्तफा जो को न को दीवानो मिली वेंदो मुझो कम थी वेंदो साम्हूं अबू बकर सिद्दीक़ अची रहियो केर अची रहियो दिल खोले चओ सैयदना अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह ताला अन्हु दिलबर सिद्दीक अकबर यारे गार यारे मज़ार अची रहियो अबू हुरैरा निहारे चवंदो ओ सोहणा अबू बकर गरीब जे बारे में अल्लाह जे रसूल जो छा हुक्म सोहणे अबू बकर सिद्दीक कुरान जो आयतूं भी बुधायूं मुझे मुस्तफा जो फरमान भी बुधायो खैर सां हलियो वयो अबू हुरैरा जो मुझो कम को न थियो सुनो अमीर
उमर अची वियो उन ॾे निहारे चवण लॻो ऐ उमर बिन ख़त्ताब हिक गरीब जे लाइ मुझे मुस्तफा जो फरमान छा है मुझे रब जो फरमान छा है अमीर उमर सुने कुरान बुधायो मुझे मुस्तफा जो फरमान बुधाए हलियो वयो मुझा दोस्त अजीज अबू हुरैरा निहारे चयो अञा भी कम को न थियो अञा एतिरे में बीठो त साम्हूं अम्मा आमिना जो लालो अची वयो मुझे करीम मुस्तफा दे निहारे मुझे करीम मुस्तफा दे निहारे सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम मुझे महबूब दे निहारे हजरत अबू हुरैरा अर्ज तो करे मुझा आका गरीब जे बारे में अल्लाह तबारक व तआला जो हुक्म छा है मुझे मुस्तफा निहारे मुर्की फरमायो अबू हुरैरा तोखे भूख लगिया अबू हुरैरा तोखे भूख लगिया हलिया पहिरी तोखे ताम खाराया बाद में रब जो फरमान बुधाया अबू हुरैरा के सजड़ो करे मुझो आका वठी आयो अम्मा आयशा सिद्दीका सुणी दे न्यापो फरमायो त घर में केड़ी शे मौजूद आका हिकड़ो था खीर जो मौजूद मुझे महबूब फरमायो इहो था खीर जो दिनो वने पो जेतरो भी कटोरी हुई या गिलास या अज जे लफ्जन में जग चौ गिलास जेको भी चौ मौजूद हुयो अम्मा आयशा सिद्दीका सुणी रवानो कयो अबू हुरैरा निहारे खुश थियो भूख त घणी पर पो कुछ बल थी विंदो कुछ पेट भरजी विंदो मुझे करीम आका अलैहिस्सलातु वस्सलाम जे आडो जदे वह कटोरी खीर जी आई मुझे हबीब फरमायो ऐ अबू हुरैरा जी मुझा